असलामकुम नाज़रीन इवनिंग स्पेशल सां गॾु ऐं तव्हांजी पंहिंजी मेज़बान एनी मस्तु हुई नाज़रीन असांजो ख़ूबसूरत प्रोग्राम पेश थींदो आहे हर अंगारे खां अरबा शाम जो 4 खां 6 ताईं नाज़रीन जीअं तव्हांखे ख़बर आहे असांजे प्रोग्राम में मुख़्तलिफ़ शख़्सियतूं शामिलु थींदियूं आहिनि एस अ महिमान ईंदा आहिनि उन्हनि सां असां गुफ़्तगु कंदा आहियूं त हू पंहिंजे टेलेंट जे तरफ़ु कीअं वधिया आहिनि हुननि केतिरी जा खोड़ करे पंहिंजी ज़िंदगी में अॻिते कदम वधायो आहे अॼु असांजा जेके महिमान आहिनि उहे पाण आहिनि सिजावलका ऐं भली का चवंदी हलां डॉक्टर गोविंदा शर्मा के डॉक्टर गोविंदा शर्मा के प डेंटल सर्जन आन साथ दींदी असा गुड कचहरी में मिठी का है नेहा नैनवारी, नेहा भली कडी असानी प्रोग्राम इवनिंग स्पेशल में शामिल थो okay. नाजरी नव बुंदी नेहा पा मॉडल भी आ है टेक्सटाइल डिजाइन में स्टूडेंट भी आ है अच्छा नेहा तव्हां स्टूडेंट कंहिं अलावा समाजी बि कमु कंदा आहियो सोशल वर्कर बि आहियो जी जी सोशल वर्क बि कंदी आहियां मां उन बाबति कुझु ॿुधायो ऐं पाण बाबति सभु खां पहिरीं ॿुधायो व्यूअर्स खे पंहिंजो तारीफ़ु करायो मां नेहा ननवानी आहियां मां मिठी चरपाके खां तालुक़ु रखां थी ऐं टेक्सटाइल डिज़ाइनिंग जी स्टूडेंट आहियां उन खां अलावा सोशल एक्टिविटीस में हूंदी जी भलाई ला उन ऑर्गेनाइजेश में हमेशा कोशिश यो है कि अगर रहा कम सिंपल सीपल कमी बस अच्छा डॉक्टर साहब तब बुद्ध त्यूवियस सुन भी काफ़ी दफा मुलाकात के जान है जो प्रोग्राम जॉइन कर रहा है गोविंदो सिंगर भी है बिल्कुल यो तुम सीपनो तो जो जो प्यार है महरान टीवी चैनल वनों प्यार है जो असो बिल्कुल टाइम दिंदा रहा खुशी के मौके और दिवाली स्पेशल थे से तीन नियस धी दिल हुई तो दिवाली स्पेशल भी तॉइन क्यों पर ना भी दिवाली टों ओ न बिल्कुल हल पे उनके धाल दिवाली जो टो डी है अज भी अुशीनों ओं है एंड आई स्पेशली थैंकफुल आयोजन डायरेक्टर है नासेतो साहब

घर में रोशन मतिलबु ॾियारी मल्हाइण जो मतिलबु इहो हूंदो आहे त पंहिंजे जेके इर्द गिर्द जेके बि घर आहिनि असीं हुननि खे रोशन करियूं ख़ुशियुनि जो हिकिड़ो त्योहारु आहे उनमें इहो थियो त जेको रावण जेको उन जेका शिकस्त खादी हुई श्री राम चंद्र भॻवान जे उन ख़ुशी जे मौक़े ते असां छा कंदा आहियूं ख़ुशी मल्हाईंदा मेन जेको बिल्कुलु ऐं वॾी ॻाल्हि हुन सबक इहो मिले थो गुरूर कयो

अच्छा पुछणु चाहींदसि त पहिरियों ॾींहुं जेको मुंहिंजो छा कंदा आहियूं पहिरियों ॾींहुं असीं जेको शाम जे टाइम ते असां तयारु थींदा आहियूं बिल्कुलु नव वॻा पाईंदा आहियूं घर में ॾीया रोशन कंदा आहियूं हुन सां गॾो गॾु पूजा कंदा आहियूं लक्ष्मी माता जी पूजा हूंदी आहे हर को पंहिंजे घर खे रंगोली ठाहींदा आहिनि ऐं पोइ माण्हुनि सां मिलणु वेंदा आहियूं ॿिए ॾींहुं ते असीं इहो कंदा आहियूं

ईअं ई टेलेंट सिखंदा आहियूं मतिलबु कोई बि अगरि शइ जी शौक़ु हूंदो आहे सिखण जो अॼुकल्ह त इंटरनेट ते हर शइ पई आहे रुगो तव्हांखे सर्च करणो हूंदो आहे तव्हांखे हर ईज़ी टेकनीक बिल्कुलु अच्छा निहाल मिठी जेको शहर आहे उहो तमामु रोमांचिको ख़ूबसूरत आहे जेको तमिल शहर आहे ॾियारीअ जे ॾींहुं त हू रोशन थी वेंदो आहे त सॼो शहर झरकंदो आहे उन शहर जे बाबति कुझु ॿुधायो दिवाली अगरि तव्हांखे ॾिसणी हुजे न मिठी खां बहितर जॻह तव्हां ॾिसी नथा सघो मिठी जी जेको गॾी भिट आहे जंहिंजी गोद में पूरी मिठी आहे ठीकु आहे उते तव्हां जॾहिं वेंदो उते तव्हांखे ख़बर पवंदी की रोशनी हूंदी छा आहे बिल्कुलु ठीकु आहे हर घर में तव्हांखे मथां खां ॾिसा पोइ की एतिरा ॾीया जाॻायल हूंदा आहिनि पूरो शहर रोशन हूंदो आहे मतलबु दिवाली बेस्ट थींदी मिठी में आहे अच्छा सेकिंड डे ते तव्हां छा कंदा डे ते बि इएं कि शाम जो

मिठी असांजी पंहिंजी हिकिड़ी विश हूंदी आहे त असीं मिठी वञूं दिवाली ॾिसणु बिकॉस हिकिड़ो जीअं नया नेणी सुठी ॻाल्हि कई गॾी जेका बिट आहे उहा गोद आहे न गोद में हुनजी मिठी सॼो पलिजे थो त हुनजो पर असीं बहितर इहो कंदा आहियूं त सॼी कम्यूनिटी गॾिजी करे असां घरनि खे सजाईंदा आहियूं ऐं ॾीआ रोशनी सां जेको आहे बिल्कुलु इहो आहे त हुते जेको आहे हुननि जा जेका कम्यूनिटी आहे हुननि जी जेका हिकिड़ो हुननि खे हिकिड़ी परफेक्ट लोकेशन मिलियलु आहे गॾी बिट हाणे कुझु बि इवेंट को बि इवेंट थिए थो उहे सभु हुते गॾिजी वेंदा आहिनि हुननि खे हिकिड़ो प्लैटफॉर्म मिलियलु आहे ऐं असांखे उहो अञा प्लैटफॉर्म न आहे मिलियलु असांखे कोशिशि आहे त हुननि खे असां रिक्वेस्ट बि कई असां वटि ॾाढो सुठो माहौल हूंदो आहे

उमरकोट में तमामु सुठे नमूने ॾियारी मल्हाईंदो हुननि जी पंहिंजी कम्यूनिटी तमामु हुते घणी आहे माली कम्युनिटी आहे उनखां अलावा मेश्वरी कम्युनिटी आहे मेघवार कम्यूनिटी आहे उहो ॾाढो त्योहारनि खे ॾाढो सुठे नमूने मल्हाईंदा आहिनि ऐं उन्हनि खे ॾाढो अच्छा ऐं तव्हां हेॾा ऐं भई उमरकोट ई वञा पियो अॼु दिवाली फंक्शन रखियलु आहे हुते ऐं तमामु मतिलबु हुते हुननि जी हुते हुननि जी मेजॉरिटी आहे मिठे में नो डाउट मेजॉरिटी आहे बट उहो हुननि हिकिड़ो बाक़ाइदे प्रोग्राम रखियो आहे जंहिंमें काफ़ी सारा आर्टिस्ट आहिनि

वेलकम बैक नाज़रीन इवनिंग स्पेशल में नाज़रीन अॼु असां सां गॾु आहिनि गोविंदा शर्मा जेके पाण आहिनि डेंटल सर्जन ऐं ॿियो असां सां गॾु आहे नेहा जेका आहे पाण टेक्सटाइल डिज़ाइन जी स्टूडेंट ऐं उनखां अलावा आहे मॉडल अच्छा नेहा तव्हां टेक्सटाइल डिज़ाइनिंग ऐं वरी मॉडलिंग ऐं वरी सोशल वर्कर हीअ टई तव्हां मिलाए करे कीअं था कमु कयो थोरो मुश्किलु थींदी छो त यूनिवर्सिटी खे पहिरीं सभिनि खां घणो टाइम एजुकेशन फर्स्ट

ठीकु आहे छो त उहो ई पाण हिकड़ी सोच में ई आहियूं मेडिकल इंजीनियरिंग मेडिकल इंजीनियरिंग उहो ई हुते हिते ई दुनिया ख़तमु आहे त मुंहिंजी जेको आहे लॉकडाउन में आर्ट्स मुंहिंजो सुठो थी वियो इलाही उन टाइम भेण भेण वारनि बि चयो की तव्हां इहो ट्राए करे वठो ऐं ॿी ॻाल्हि त हींअर बाक़ी फील्ड जो बि स्कोप इलाही आहे हिकु डिज़ाइनर कुझु बि थी वञे न बुखियो नाहे मरंदो छो त अच्छा पोइ टेक्सटाइल डिज़ाइनिंग जो स्कोप जेको आहे उहो हिते असांजे पाकिस्तान में केतिरो आहे ਇਹ ਤਾਵਾ ਕਿਹੜੀ ਸ਼ੋਭੇ ਮੇ ਡਿਠਾ ਆਏ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਮੇ ਘਣੋ ਫਾਇਦਾ ਆ ਹੈ ਜਾਂ ਇਹਨਾਂ ਮੇ ਘਣੋ ਫਾਇਦਾ ਆ ਹੈ ਐਕਚੁਅਲੀ ਮਾਂ ਮੁੰਜੀ ਫੀਲਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਮ ਟੈਕਸਟਾਈਲ ਡਿਜ਼ਾਈਨਿੰਗ ਉਹਨੇ ਜੋ ਸਕੋਪ ਘਣੋ ਇਹਨਾਂ ਲਾ ਆਏ ਚੋ ਤਾਂ ਕੋਈ ਵੀ ਸੀਜ਼ਨ ਹੋ ਜਾਏ ਪਰ ਕਿ ਕਪੜਾ ਬੇਸਿਕ ਨਹੀਂ ਡਾ ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਆ ਅਗਰ ਟੈਕਸਟਾਈਲ ਡਿਜ਼ਾਈਨਰ ਹੀ ਹੋਣ ਹੁੰਦੋ ਤਾਂ ਕਪੜਾ ਕਿਥੋਂ ਪ੍ਰੋਡਿਊਸ ਕੀਂਦਾ

त डेंटल सर्जन आहे ऐं मुंहिंजी मास्टर्स हले पई मैक्सलोफेशियल सर्जरी में लम्स मां हुन सां गॾोगॾु ऐं कर, शाम जो हैदराबाद डॉक्टर्स लाइन में क्लीनिक बि आहे ऐं उनसां गॾो गॾु इहो सिंगिंग वारो बि जेको आहे आर्टिस्ट वारो पेशन आहे उहो हले पियो पर इहो आहे त टाइम ॾाढो मुश्किल सां कढणो पए थो हर फील्ड खे ॾियण लाइ हाणे एक्चुली हुतां सुबुह मां लम्स मां अचो वरी क्लिनिक वञो वरी राति जो कुझु आहे जीअं नया ॿुधायो त हू यूनिवर्सिटी वेंदी शाम जो शूट होॾां हली वेंदी आहे ऐं वरी जेकॾहिं राति रा जो असांखे जेके आहिनि जेके ख़िदमत करणी आहे साड़ियुनि जी ऐं इन तमामु हिकिड़ो सुठो मैसेज ॾिनो जेको मैसेज पब्लिक खे बि ॾींदसि व्यूअर्स खे बि ॾींदसि त पंहिंजी नियाणियुनि खे पढ़ायो ठीकु आहे पंहिंजी नियाणियुनि खे तव्हां रोकियो न अगत पढ़ाई जे के मामले तो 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 में उनके बिल्कुल तुम छूट दई तो बुध तो असट में हिंदू कम्युनिटी में स्पेशली तो छोक डॉक्टर थी को अरे ये छोकि कुछ ही कोई ना इं ना अगते काफी सारू फील्ड्स तुम याणियों के दियो तैलीम द्याणियों के आज़ाद माहौल में छोड़ो तो खबर पे तो न्याणी पढ़ंदी कि न्याणी छ नथी कर सके के याण कर तो व्यूवर्स के मैसेज डींद तो जी या तुम तैलीम जरूर हासिल करा बिल्कुल अच्छा जो, प्रोफेशनल जो जो प्रोफेशनल डेंटल से बारे में डेंटिस होंगे बस दंदन जॉक्टर आटी दंद यार बट्टी दंद पर के यो ना है। खबर तो बटी दंदन की बटी दंदनों से किथे ती स्ोप है अच्छी जैसे आउं आयोजित फर्स्ट ईयर में ना यार डेंटिस्ट थे पर जॾहिं हाणे आहिनि अलमदिला अल अलाह पाक जे कर्म आम हैपी विथ माए फील हाणे ओवरऑल मैग्ज़िलो में कयां पियो जंहिंमें असीं फ्रैचर रिड्यूस ख़ाली धंधो ना तव्हांजे मोह जी गा वॾी टुटे थी न तव्हां उहो बि असां वटि फेशियल

ઘર વાળા છાત કે ઘર વાળા ચાંદ તસ કે ટાઈમ ન થોડે યે શિકાયત ઓસા કે ઇંદી રહેન બટ ઉન કે ચાંદ તો જો કે કહીયા હન જો મદાન જો સલોસાજે બચન કે મિલે ઓસાજે બેકગ્રાઉન્ડ વરન કે મિલે ધેટ્સ વા આઉં ત પેરી ઇન્સાનત નાતે કમ કર દો બાકી ગાલી પોકંદા જબરદસ્ત બહુત ખુબસુરતી આ ગાલા હે અચ્છા હી જગ ટ્રે ત ફિલ્ડ્સ હો જિન મે હકમ ભી કયો તા જી ખણો તા જો કો દિલ સા કમ કેડી ફિલ્ડ્સ આ દિલ સા હૈ તો જો પ્રોફેશન આ તો પ્રોફેશનલ આઈડેન્ટિટી હન કે ટાઈમ દીન દોયા ही एक शो का है मुझे सिंगिंग हैं माँ मुखे तो ना इंतज़ाद हो रुपया मिली पंद्रह इंतज़ाद तो पहले आए इतना है डेट्स <laughs> <वेकने>। इट <That's it. laughs> अच्छा सिंगिंग जरूर को गाली थे भी थेल भी ना कुछ व्यूअर्स के जुंगारे बुधाएँ बिल्कुल थोड़ा गुनगुनाय बुधाई ना सिंगिंग थोड़ा संजय व्यूअर्स के जिको संजय है असी की जियासी यो छड़खनी विचोरन बजासी यो छड़खनी असी की जियासी यो छॾ खणी अवां कहिड़ी महफ़िल वेठा हुया असीं इहो छॾ खणी असीं जिया सी इहो छॾ खणी असीं जिया सी इहो छॾ खणी तमामु ख़ूबसूरत गोविंदा तमामु नेहा तव्हांजो जेको ॿियो शौक़ु तव्हांजो मॉडलिंग वारो आहे उनमें वा कदम कीअं रखियो मॉडलिंग में आ, कदम ईअं रखियो के मुंहिंजी जेको फील्ड आहे टेक्सटाइल उहो मॉडलिंग सां कनेक्टिड आहे लिंक आहिनि भई पाण में छो त जॾहिं असां कपिड़ा डिज़ाइन कंदाऊं त उनखे डिसप्ले करण लाइ असांखे मॉडल खपंदी आहे त ईअं ई शौक़ु जाॻी पियो यूनिवर्सिटी में कुझु अपॉर्चुनिटीस मिली पियूं मुंहिंजा जेको सीनियर्स आहिनि असां वटि हिकिड़ो डिपार्टमेंट ऑफ कम्यूनिकेशन डिज़ाइन उन्हनि जो कमु हूंदो फोटोग्राफी जो आहे न त उतां अपॉर्चुनिटीज़ मिली पियूं हिकु ॿ सिम्पल शूट्स कया ऐं पोइ जेको आहे जॾहिं हू अपलोड थिया तॾहिं मूंखे ऑफर्स अचणु शुरू थी वियूं की अञा शूट्स वधण शुरू थी विया पोइ हुन मां ॿ चारि पैसा बि मिली वेंदा अच्छा कहिड़ा कहिड़ा प्रोजेक्ट तव्हां कया आहिनि मॉडलिंग जे हवाले सां मां मा, ब्रैंड शूट्स कया आहिनि हुन एडवरटाइज़मेंट्स कयूं आहिनि कमर्शल्स कया आहिनि ऐं नॉर्मली कोई अगरि प्रोजेक्ट हूंदो आहे यूनिवर्सिटी में त उन लाइ बि पो, फोटोग्राफी कई आहे अच्छा तव्हां मॉडल थियो छो त हिकिड़ी बिल्कुलु न्यू फील्ड आहे जिथां मां बिलॉग कयां थी थर थर्वा, वारा आहिनि न थोरो मॉडलिंग जो आहे की मॉडलिंग कहिड़ी फील्ड आहे त स्टार्टिंग में कोनि हुयो लेकिन उन खां पोइ आहिस्ता आहिस्ता जॾहिं ॾिठोसीं कि मतिलबु सही फील्ड में सही डायरेक्शन में वञे पई छोकिरी त पोइ घर वारनि बि सपोर्ट कई फुल सपोर्ट आहे घरां बि चवंदा पिया हाणे वग़ैरह हूंदा आहिनि त सपोर्ट हूंदी आहे घर वारनि जी तमामु ज़बरदस्ती ऐं घर वारनि जी सपोर्ट सां कमु बि सुठो थी वेंदो आहे ऐं माइंड बि रिलेक्स हूंदो अच्छा हिन थर जो जेको तव्हां डिज़ाइन कयो था थर जो अक्स बि विझो था एक्चुली मां अञा डिज़ाइन कोई पंहिंजी जेको आहे इंट्रोडयूस नाहे कराई छो त असां लर्न कयूं पिया प्रिंटिंग वग़ैरह सिखूं पिया ऐं जॾहिं सिखी वठंदासीं त पहिरियों प्रोजेक्ट मुंहिंजे थर ते ई हूंदो छो त कल्चर उहो ई आहे अच्छा ही जो तेज कलर्स यूज था क्या केमिकल वा कलर जहाँ नेचुरल कलर आन नेचुरल तो नो तो कोई भी कलर अगर तरह स्क्रीन प्रिंटिंग में यूज करा तो वो कैमिकल उन में हुंदा आन बट जब कपड़ो फाइनलाइज थी तो उनके फाइनलाइज कब कि स्किन वो कोई भी रिएक्शन न कैमिकल्स अच्छा जो हुनरमंद आम तौर तुकसान छोजे पें स्किन जी पेंटिंग होंगी उन

वेलकम बैक नाजरीन इवनिंग स्पेशल में नाजरीन के अलं अहमान नेहा है है मिठी का टेक्सटाइल डिजाइनिंग स्टूडेंट है बोलो गोविंदा शर्मा जो है डेंटल सर्जन नाजरीन नाजीन वक्त जॉइन कर रहा है बुधाई हलान स्क्रीन दिन नंबर है जिसे तुम तो लाइव कॉल कर सोता असान कचहरी में भी शामिल थी सको अच्छा गोविंदा तवा तो जी फैमिली में भी बियो डेंटल डॉक्टर सर्जन थो मुजो भाई वो फिजियोथेरेपी में है

विल स्किल्स तो है इट्स डिपेंड्स ऑन अस अस में पावर है हिंसर यूनिवर्सिटी में ग्रेजुएट है वो करे तो कमीशन क्लियर तो, तो पॉवर असिक है बिल्कुल चाहेंशा फील्ड से डिपेंड कोर डिपेंड कम है

और वह सर्वेच सुजावली शायरी आोठ जो आया उनके मुख्य प्राउड महसूस होे शायर पासे के पास में रहा तो उन मुख्य तकरीबन पंद्रह दिन खन बाजे से सिर्फ सुर ए राग बुझाया तो यह शुद्ध है जतनसीब करको आएँ शायद उनके मथे हथो तरत जिक्र हुनजी का शायरी सा के जुगारे बुधायो बिल्कुल या जन्नतुल और फिरदौस थोड़ी आया वो, वो जको मखे थोड़ी याद है है के जो जो आ के बताई दस काफी सारे अलानी लिए जो गायल है असल शायरी जका है सो सर्वेच सुजावली जी है वो सुजावल जो थोड़ी जी गणो मखे याद है मखे वधी याद ना है हां हां बिस्मिल्लाह जको थोड़ो गणो जन्नतुल फिरदौस आइन बही कंदियो मह रान हे रुगो खान जन

थरी थरी लोगो गीत बुधायो सिंधी गीत हो जे वो बुधाय ने ट्रेनिंग, है <laughs> ट्रेनिंग हले पे मु वारे सवारे ये ट्रेनिंग हले पे हो ना मु वारे सवारे आ तैयारी जा वाह वाह मखा कोन थी कोशिश कियो कोशिश ट्राई इज द की ऑफ सक्सेस ओके हेलो पो बे चक्कर सा के बुधाय जो ब्रेकअप हो इदासी जदी मन पो ता बुधा जो इजी थी अच्छा पाण में जॾहिं तव्हां दोस्त जॾहिं वेंदा आहियो साहेड़ियूं जॾहिं वेंदियूं त कहिड़ा कहिड़ी गपशप थींदी आहे किथे बि औरतूं हुजनि बसि इहो ई हूंदी आहे की डिपेंड करे थो की के, कहिड़े ग्रुप में वेठल आहियूं छो त उहो ग्रुप ते डिपेंड कंदो आहे कुझु ग्रूप्स हूंदा आहिनि ॿिए जी गॉसेप कंदा आहिनि ऐं लेकिन असांजो इहो हूंदो आहे की वेंदा आहियूं त हिकु ॿिए खे उहो ई सेखारींदा आहियूं जेको सिखियलु आहे पढ़ाई खां सवाइ कुझु ईंदो ई न आहे दिमाग़ में <laughs> अच्छा जॾहिं वेंदा आहियो जा जीअं गोशिप जी ॻाल्हि कजे त स्टूडेंट हिकिड़ी हूंदी आहे ऐं ॻोठ वारी पंहिंजे मिटनि माइटनि जी तव्हांजे कहिड़े टॉपिक आहे असांजी बुरायूं प्रोग्राम ऐं इन ॻाल्हि ते हिकु ख़ूबसूरत नगमो आहे जेको ब्रेक आहे पोइ वापसि त अचूं वेलकम बैक नाज़रीन इवनिंग स्पेशल में नाज़रीन असांजी गुफ़्तगु हली रही आहे नेहा सां गोविंद शर्मा सां ऐं जेके असांजे पेज ते लाइव प्रोग्राम ॾिसी रहिया आहिनि उनखे चवंदीसि असांजे पेज खे फीडबेक ॾियनि तव्हांजी फीडबेक बि असां प्रोग्राम में शामिलु कंदासीं अच्छा गोविंदा आऊं मां इहो पुछणु चाहींदसि गेटअप अक्सर इहो ई ॾिसंदी आहियां त जॾहिं बि प्रोग्राम में तव्हां ईंदा ख़ूबसूरत शलवार कमीज़ हूंदी आहे इन खां अलावा कहिड़ी कहिड़ी ड्रेसिस आहिनि ऐं पैंट शर्ट्स बि पाईंदो आहियां ऐं कोशिशि कंदो आहियां त जेकॾहिं को असांजो सकाफ़ती रंग आहे प्रोग्राम आहे त हुन शलवार कमीज़ थोरो कंफर्टेबल बि हूंदो आहे असांखे ईज़ी बि हूंदो पेंट शर्ट थोरो वरी वेहण करण में मसलो कंदो आहे बाक़ी पेंट शर्ट्स पाईंदा आहियूं शलवार कमीज़ ऐं पजामो कुर्तो जेकॾहिं कंहिंजो को शादी जो इवेंट आहे स्पेशली मेंदी जो इवेंट

उन पाकिस्तान तो वो ही सजे मरी साइड को मरी साइड सब घूमी आया काफ़ी सारा मंदिर भी पाकिस्तान में मुझे सब विजिट कल इंडिया में काफ़ी मंदर मस्जिदों दरगाह अहम हंधी जो स्पेषलीफीन की धरती है शाह अब्दुलती भिटाई जी दरगाह थी वई सेवण शरीफ़ लाल शहबाज़ कलंदर साहिब जी जेका दरगाह थी वई जेके बि अक्सर एक, जेको मूंखे सुफ़ीज़म आहे जोक शरीफ़ जेको मुंहिंजे डिस्ट्रिक्ट सां आहे ऐं तव्हां ॿुधो हूंदो हिन शिक अंदाज़ खे सम्झण थो ॾुखियो आहे सुफ़ी शाह नायक दरगाह आहे उहा आहे इहे असां में शाहिकीक जी दरगाह आहे मतिलबु काफ़ी सुफ़ीज़म खे ॾाढो लाइक कंदो आहियां त आउं कोशिशि कंदो आहियां विज़िट कयां उनखां पोइ आऊं अच्छा

जेके लेडीस आहिनि उनजी सोच ऐं उनजो जेको उथण वञे बदिलिजे पोइ छा इहो सच आहे तालीम हुते अची वई आहे तालीम थर में इलाही आहे ठीकु आहे अगरि उन्हनि खे मिले थी न किथे त पोइ पाण खे में ईंदो की उन्हनि जी तालीम जेको आहे उन्हनि खे मतिलबु मिलियलु आहे केतिरी उन्हनि खे एक्चुली अपॉर्च्युनिटी नथी मिले अदरवाईज़ तालीम थर जी इलाही सुठी आहे हाणे त डम्पर बि हलाइनि थियूं <laughs> <laughs> तहां करी हलायो है आ ना एकड़ी <laughs> लाइव कॉल से अगर शामिल है हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम जी केरी किता पे गलायो ईशान लखानी फ्रॉम कराची जी लखानी साहब छा चवण चाहंदो मां डॉक्टर गोविंदा के आई टीम धरती टीवी के दिवाली जो लख लख वादे देन चाहनम जो पाकिस्तान के लाइव शो पे हले जी बिल्कुल मेहरान टीवी ते असो प्रोग्राम इवनिंग स्पेशल हली रहो है जी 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 बिल्कुल डॉक्टर साहब केड़ा खुश हो ईशान भाई केड़ा तमाम बतायो की हो शुक्र मालिक के तमाम बतायो ठीक ठाक हो हां ठीक ठाक तमाम के जन्म दी जो लाख लाख वादाई हो जन तवा असा के प्रोग्राम में लाइव आज कॉल कई सर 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 थैंक यू वेरी मच सर के बिल्कुल दिवाली जो वादाई हो जन जी जी अखिन ते अखिन ते तवा के वादाई हो सर बे बुदा सब केरा ठीक ठाक ठीक ठाक अच्छा लखानी साहब को सवाल पूछर चाहे गोविंदा शर्मा का

न इलाइको तमामु थधो ऐं सुठो इलाइक़ो आहे तव्हां ॿुधो हूंदो सिंधू दरिया असांखे लॻे थो ठटे जे विच में ऐं जेको आहे असांखे जाती जो समंड बि लॻे थो त तमामु थधो ऐं सुठो अलाए बाक़ी गुरबत जे हिसाब सां त गुरबत जिते किथे आहे थर वञो त उते बि गुरबत हिकिड़ी उहा आम आहे फ्लड जे हिसाब सां अफेक्टेड जेको थियो हो असांखे बि वॉर्निंग हुई पर अलाह पाक जे कर्म सां मालिक जी मह से असो जिलो है फ्लड में अफेक्टेड न थो पर जो मू खैरपुर साइड ज्यादा जिको उत्तर साइड अफेक्टेड हो वो सजे लड पलान कर बंधन मौजूद हुआ जी जी असरजानी मुनारकी बंद तो उन्हें उ मूचारा अफेक्टेड थे अस ફોટુ કોન કઢયા સી પત જકે સક થી સગી તો સમજી મદદ કઈ જકે વ્યૂઅર્સ ઇન તાઇમ ઓફેક્ટેડ વેચારા માણો જકે રોડન તે બેઠા લાઈ તા વરી બેકડી રિક્વેસ્ટ કર સબની કે તો ઓ જકે ફ્લડ ઓફેક્ટેડ હે ઉને દિવાલી જે મૌક્યતે જકે ખુશુ તવા મિલાયો તા તો ઉનન સા ગડ ભતવા ખુશુ મિલાયો જગડે કુછ કપડા તવા પાયો તા તો કુછ ઉનકે બઠી જો તમામ ખુસરતી الفاظ આહે અચ્છા મોસમ ભી બદલ જી હોયા હે થોડી ઘણ દિસો સિયારો પે વેજો અતે तो जाहिर है उन्होंने के हियर गरम कपड़न जी भी जरूरत आ जी जी बिल्कुल तरे ही मुचो तो दिवाली ब अच्छी भैया ए दिवाली जे जके हने टे दी असा सब सिंधी में चंदा तो नवा कपड़ा पाए ईद भी दिखाई सी हाने जेको तवा जे कम जो ना है तवा सोता तो ये शो यूज नथों कया ना वो जब तक गरीब के दुआ व्यूवर्स गर्म शैकेट्स जो पा ना पाऊं भले पुराना होजन पर केंद्र जो उघाड़े जिसम से ढकबो निको सम अच्छा ने यूनिवर्सिटी में पढ़ोदी में भी आया हुआ उस मिली वरतो मां उन टाइम असल में असांजी पंहिंजी एस टी एस हुई सिंध टेलेंटेड स्टूडेंट्स वेलफेयर सोसाइटी हुई मां उनजी मेंबर हुयमि हुन टाइम त यूनिवर्सिटी में त अलॻि कमु हलियो ई पे हिते असां रेसीडेंशियल कैम्प लॻाई हुई कासमाबाद में उते बाक़ाइदा ॿ सौ खां मथे माण्हू रहियल हुया हुन कैम्प में जिन्हनि में टे टाइम जी हुननि जी मानी असां अरेंज करे ॾींदा हुआसीं ऐं हुननि जा कमिरा करण जो सॼो असांजी हेल्प कई जी जी

अॼुकल्ह जा जेको स्टूडेंट्स आहिनि घणो करे या जेको यूथ आहे अॼुकल्ह जी उहो हिन कम में मां वधीक ॾिसां थी न छो त जेतिरो जेतिरी बि तव्हांखे ऑर्गेनाइजेशन्स हींअर मिलंदियूं हैदराबाद में मां हैदराबाद छो त हैदराबाद खां ॿाहिरि जी त मूंखे हेॾी ख़बर नाहे लेकिन हैदराबाद अंदरु काफ़ी मतिलबु हिसो वठंदा आहिनि हिन शइ में स्टूडेंट्स जेको आहिनि या नौजवान आहिनि अॼुकल्ह हिन शइ जो जीअं ट्रैंड अची वेंदो आहे न इहो हिकिड़ी हाणे ट्रैंड ठही वियो आहे इन जो ऑर्गेनाइजेशन आहे

ऐं सुजावल यूथ फार्म जेको आहे उन्हनि में इहो आहे त असांजो इहो हूंदो आहे त जेकॾहिं कंहिं नमूने मदद थी सघे जेको हू मीडिया <स्थाँगा> था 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 ते न अचे न हू यार तव्हां मूंखे घरु त ठाराए ॾिनो पर हाणे मूंखे सॼी उमिरि ताना पिया लॻनि त यार हीउ घरु त तोखे फलाणनि माण्हू ठाराए ॾिनो आहे छित त ॾिनी पर तव्हां मूंखे इज़त मुंहिंजी जेका हुई उहा वञाए छॾी त जेके बि असीं जेके बि जेके बि सोसाइटी उन्हनि खे असीं इहो ई रिक्वेस्ट कंदा आहियूं त तव्हां डोनेशन लाइ जेकॾहिं आख़िर स्टेटस वग़ैरह लॻाईंदा आहियूं न त न त डोनेशन माण्हू ॾियनि नथा अकाउंट नंबर वग़ैरह लिखी करे पर उन्हनि जा फ़ोटूस जेके आहिनि जे असीं मिसल कंहिंखे असीं पंजाह रुपए जो राशन ॾींहुं तस्वीर कढायूं त इहो न कंदा वञो इहो हिकिड़े व्यूअर्स खे मुंहिंजी हिकिड़ी रिक्वेस्ट बि सम्झो इहा शइ न कंदा वञो जेकॾहिं चवां हज़रत अली जो कोल बि आहे

पहिरीं त प्लानिंग कंदा घुमणु किथे हलूं राति जो किथे बि चांहि किथे पियूं हुनखां पोइ चवंदा आहियूं भई ॾे ख़बर हाणे कहिड़ी छोकिरी मैसेज कई कंहिंसां पियो ॻाल्हाए असां कीअं कंदा आहियूं बाक़ी पोइ वरी चवंदा आहिनि यार हुन छोकिरी त हुन सां थी ॻाल्हाए हू त पोइ घर वरिती ऐं छोकिरनि खे स्पेशली छोकिरियुनि खां वधीक घर वारनि जो डपु हूंदो आहे अॼु ॾींहं पंहिंजे जेको आहे न माउ पीउ खे बिल्कुलु बिल्कुलु

जिन साईं रसूल बख्श पल्ली जे जिन सां गॾु कमु कयो अवामी तहरीक में अवामी तहरीक जा लीडर रहियो उन्हनि सां गॾु किताब हूंदा हुआ तॾहिं चोरी करे किताब पढ़ंदा हुआसीं जॾहिं नंढा हूंदा हुआसीं पोइ मेडिकल तव्हांखे ख़बर आहे त मेडिकल ॾाढी ॾुखी आहे ऐं किताब जेके से ॾाढा मोटा हूंदा आहिनि इहे ॾाढा त फील्ड खे बि अच्छा नेहा तव्हांजो बि किताबनि सां ज़रूरु रूह हूंदो कहिड़ी किताबूं मूंखे पसंदि आहिनि पंहिंजे हिसाबी किताबनि खां अलावा मां नॉवेल्स पढ़ंदी आहियां घणो करे मुंहिंजे जेको रूम में आहे अलॻि सां कलेक्शन आहे मुंहिंजी नॉवेल्स जी जेके मां पढ़ी चुकी आहियां मां उहो नॉवेल्स पाण संभाले रखंदी आहियां एस अ डिस्प्ले खे पंहिंजो पाण खे मां पढ़ी चुकी आहियां अच्छा कहिड़ा कहिड़ा नॉवल पढ़िया आहिनि कुझु नाला हुननि जा ॿुधायो नॉवल्स मां घणो करे इंग्लिश पढ़ंदी आहियां जेका या त मतिलबु इंग्लिश ई पढ़ंदी आहियां कॉलिंग हूवर आहे उनजा नॉवेल्स आहिनि ऐं इलाही इन टाइप जा इंस्पिरेशनल या मोटिवेशनल आहिनि जेको मुंहिंजी लाइफ खे इंस्पायर कनि छा कंदा आहियो काई वक़्त में फ़िलहालु त आर्ट ई कंदी आहियां उनखे पंहिंजो जेको स्किल्स आहिनि उन्हनि खे इम्प्रूव करण में हूंदी आहियां तव्हांखे कहिड़ी पसंदि हूंदी आहे मूंखे पाण खे ड्रेसिंग कुझु वक़्तु जॾहिं शुरू में मॉडलिंग स्टार्ट कई तॾहिं त ते वैस्टर्न जो शौक़ु हूंदो हुयो नओं नओं शौंक़ु हूंदो आहे बट पोइ जीअं थोरो अॻियां आयासीं त ख़बर पई की पंहिंजी न थिजे त सूट ई पसंदि आहिनि कल्चर में पंहिंजे मिटनि माइटनि जी शादी हूंदी आहे અને જી માં પાણી ગનિયાસમે થીમ્સ رکھنا આને થીમસા રિલેટેડ ડ્રેસિંગ હોંધી આ સબને જી અચ્છા સાડઠો આ જરે કે પંજી કઝન જી દોસ્ત જી ભેણ જી શાદી હોંધી આ તો છોકરી મિલી કરે ગ્રુપ કરે ડાન્સ અરેન્જ કરદ્યો આયન તા ભી કરે નિશે મે પાર્ટિસિપેટ થતો આ જી એક્ચ્યુઅલી મુજે પૂરે ખાનદાન મે માં હી મુજી વડી સિસ્ટર આહે ઉનન બિનન કે ડાન્સ ઇન્ધી આહે તો બસ અસી ભઈ હર છે અરેન્જ કરના હું જો કો મેનેજિંગ કરના હું તો

<laughs> मुंहिंजे हथ में मुंहिंजो मोबाइल न हुजे न त मां मरी वञा <laughs> खाधे खां बग़ैर रही सघां थी पर मोबाइल खां बग़ैर न इहो इफेक्ट आहे मानी खाओ तोबाइल रोज़ रोज़ जो कमु हूंदो आहे घर वारा चई चई थकी वेंदा आहिनि रखी वठ खाई वठ

ਆਈ ਉਹਨਾਂ ਥੋੜੇ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਪੋ ਐਕਸੈਸਿਵ ਮੋਬਾਈਲ ਜੋ ਯੂਜ਼ થી ਵਿੰਦੋ ਆ ਹੈ ਤੋ ਤਾਂ ਘਣੋ ਟਾਈਮ ਤੇ ਪੜਾਈ ਦੇ ਹੁੰਦਾ ਉਹ ਅਧ ਕਲਾਕ ਜੋ ਮਿਲਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਸ਼ਾ ਯੂ ਖੁਸੀ ਵਿੰਦੋ ਆ ਇੰਸਟਾਗ੍ਰਾਮ ਪਾ ਲੈਣੋ ਆ ਫੇਸਬੁਕ ਪਾ ਲੈਣੋ ਆ ਇਹਨੇ ਕਰੇ ਅੱਛਾ ਇਹ ਤੇ ਸਵਾਲ ਗੋਵਿੰਦਾ ਦਾ ਵੀ ਥੀ ਵਣੇ ਤੇ आईटी मोबाइल अचण ता जी जिंदगी में नुकसान थियो या फायदो न नुकसान सा गडो गडो सुन हर जका तवा जेकी भी शे जका ज्यादा वपराइंदा उन जो नुकसान ता है या ना केड़ी भी शे पानी मिसाली गाला पानी जका ता ज्यादा पिंदा ता आखर ता जो पेट भरती थिनो तवी

असा गडन गोविंदा शर्मा आई नेहा जैसा सई गुफ्तगू हली रही है अच्छा गोविंदा आज जी शाम तमा सच अगर गुजारी है हिते तो तो <laughs> अगर ये शाम हते न हो जाए तो किथे हो जाए हां अगर ये शाम आज हते ना हो जाए तो पुसुजावल में हो जाए सजावल में हो जाए दिवाली जेकर घर वालों आसी आई घर असा दिवाली सेलिब्रेट कई आई उनका गडो गडो जरे डायरेक्टर साहब ना से सब जरे साउंड सर आपतो जीक थे तो उनके मुचे दिवाली जो टियोडी असी तमा से मलाइंदा सी तो तमाम अखिन थे असि वेलकम के आ सुजावल खा ट्रैवल कर हूं तो हैदराबाद ही हुंदो या पर उन खुशी जे मौके ते घरा जे तवा जे करे स्पेशली आए अच्छा वाह वाह अक्सर करे शाम जगह हुंदी आए वो किथे हुंदी आए वाली अक्सर करे शाम हुंदी आए क्लिनिक ते क्लिनिक ते जी मने शाम जी चाहे होते शाम जी चाहे होते हुंदी अच्छा नेहा ता छा कंदा शाम जे वक्त मुजो तो कदे शूट्स होना है या कदे ऑर्गेनाइजेशंस के टाइम दींदी आया शाम मुजी इनन कमन में ही दींदी अच्छा अगर अजो की शाम असा सा न हो जे हा तो किथे हो जे आज घर में हो जे तो दिवाली तो तो जो थर्ड डे आ है आई मतलब आखरी दिया तो मतलब सब गदी हो जो रिश्तेदार को भोजना घर में तो घर ही हो जे किताब अच्छा वा का एक सवाल आ है किताब या मूवी हां बुक्स बुक्स गो, गोविंदा तमाम बतायो किताब सी या मूवी बुक्स बुक्स मूवी वाली ला जगह लेट नाइट मूवी ट्रैवलिंग्स पढ़ सही सही अच्छा नेहा ड्रामो या गानो आ, ड्रामा ड्रामा गोविंदा तमा गानो <laughs> गानो <laughs> अच्छा घुमण फिरण या निंद घुमण फिरण ऐसा मुखा पेरी थी यो ना घुमण हां कर दो थी यो घुमण फिरण <laughs> अच्छा नेहा तमा का शॉपिंग करण या शॉपिंग कराण शॉपिंग करे करण अच्छा ये सवाल गोविंदा ने <laughs> अच्छा करण ने करा है ना करण करा है अच्छा नया खाएन या खराएन खराएन खाएन भाई भाई मेरे में के ता के फायदा है लेडीज के तो खाएनो ता जी सेहत में भी लगे तो तो माशाल्लाह ता खाने में दिलचस्पी ना है अच्छा ये लगे ना मुझे सेहत में लगे तो माशाल्लाह तो शौकीन है खाएन अक्सर बिरयानी खाइनी है पिज़्ज़ा खाइनी है पर ता के

سمند جو چھولی پیاری ہوندی ہے بٹ دریا اسان Sindh جگری ہن ثقافتن میں چھے تو نہ تے پیری سندھو دریا بالکل صحرا یا بیلو ام صحرا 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 چہ گویندہ بس یہ وری ٹائم الائی تھیو جگر یہ بدھاؤ نہ تو ٹائم بچی اچھا نیا تاں بدھاؤ چھو من چھو تو صحرا سا تعلقی الگ ہے تھر پار کر تھر جی ریت ریتی منہ دلہ سانجو अच्छा गोविंदा माई भागी यनुसफत अली खान माई भागी माई भागी क्रोहन धरती सर रिलेटेड है ठीक है उन थर थे दो गायो थर जी सुणा पाए उन सिंध ते काफी गीत गाए ते पेरी माई भागी अच्छा नेहता मधायो नुसफत अली माई भागी माई भागी माई भागी अच्छा गिटार या बाजो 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 सकनो सरस्वती माता है वाह सत सोरैन नो वट अच्छा नेहा ता मदद ब्रश या पेन ब्रश ब्रश अच्छा गोविंदा स्कूल या मंदिर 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 नेहा ता मदद स्कूल या मंदिर अम मंजेला तो स्कूल को मंदिर या छ तो ओते वो सिखाई मिले थी बिल्कुल तो मंजेला तो भाई है बराबर है बराबर है बरा -बरा वाह वाह अच्छा गोविंदा शर्मा ऐं नेहा तवा, सां प असांजो प्रोग्राम इवनिंग स्पेशल जा महिमान थी विया तमाम तमामु ख़ुशी थी असांजो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुची वियो आहे हीअ ॿ कलाक कीअं गुज़री वियो आहे में ख़बर ई न पई नाज़िन खे ॿुधाईंदी हलां त इनशा ईंदड़ हफ़्ते तव्हां वरी मुलाक़ात थींदी थी। नए महिमान सां गॾु नए टॉपिक सां गॾु पंहिंजी मेज़बान एनी मस्त केॾी त इजाज़त अलाह